A47. Somnia, bhakti samya, betu chakarta sambalida, dayenam katu favo kartanya, yusha tujhe dvivikarta, sargi moranam katu posta. Unia mainan turkastu kita, Shivita karanda duskarpai, Tujhe teyam kal kotaita. Mugachano Aichaya Misak Tesava, Ergamistida Rajesh Pinto, Ergamistida Joseph Rodriguez, Tesavampasot Mistita Lavina Desa, Tesavampasot Mistita LC de Souza, Devadin Mary de Souza, Ichat Mag Mistita Timothy de Souza, Devadin Silvarius Mascarenus, Ichat Mag Mistita Anna Mascarenus, Devadin Mary de Souza Ichat Mag Mistita Leticia de Souza, Devadin Mary Lobo Ichat Mag Mistita Clement Lobo, Devadin Anthony and Angeline de Souza Anchat Mag Mistita Agnes Morris, Gurcha Alma Pasoto Mistita Jesse de Souza. या सर्व ते सोंपसोत एमिस चंबलिदान देवा कमी भेटून दितना आमची ते सभा मागणी या मी सबलिदाना मुखात देवाक भेटून दिवया. आज आश्रयाच्या निवास्यांक 2 पराचें जेवण दिला. लिल्ली पिंटो हिसो आमी उपकार बावडतां. सद अंतुरीची मजत तिच्या कुटुंबा वयर मागतां. देवाची कृपाळ आशीर्वाद तिचे सोवे आसूं दी म्हण मागतां. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. आमच्या सोम्या जेसू ख्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोवे आसो. तुमचे सोवे आसो. ख्रिस्ती मोगाळ भवन आणि बडिनो, देवान आमकां जिविताचे देणे दिला म्हणत असताना आम्ही हरिएकल्यानी आमचे ख्रिस्ती जिवीत फळादीकपणी जियेचे आणि बरें फळ 100 वंट्यांनी आम्ही फळ दिवचे व्यक्ती जायचे म्हणून जेजू आशेता. आणि हाका पुरक जावन हाचे सुवार्थेंत ओपारी मुखांत ओपियेच्या ओपारी मुखांत आम्ही बऱ्या सुवातेर पडलेले बी बरें फळ दिवंक शकता. नेम खडपी सुवातेर या काट्या झडकुटामध्ये ते चिरडून मरता, पण बरी सुवात आमचे बरें जिवीत प्रतिनिधित्व करता आणि त्या मुखांत आमी बरें फळ दिवंक शकता. तर आज जेजू लागीं आमी मागया आमकां बरीं फळां दिवची. तेच मापान आमी बरें करच्याक सुमी आमकां तुज्या कृपेन भर म्हण मागया. आमी भेटोवचें बलिदान नितळ मनान देवाक आमी समर्पण करच्याक एक घडी भर मौन रवया, पातकांचें दूख धरया आनी देवा लागचें बोगसाणें मागया. हांव पातकी सरपदवेदार देवाक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुन्यांव सारून सांगता. मनान चिंतून तोंडान दुसारून वायट धरून आनी बरें सांडून हांवें जायतीं पातकां केल्यान. हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो बोड अपराध. ह्या पासत भगवंत सदां संकार मरयेक सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो
म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थन मागता. सर्व पदवेदार देव आमची काकूळट करूं, आमची पदकां भोगसून आमकां सश्टाच्या जिविताक पावूं. आमेन. Sumia kaglurga, Sumia kaglurga, Krista kaglurga, Krista kaglurga, Sumia Sumia प्रार्थुया. सर्व पदवेदारांनी सश्टाच्या देवा सांत अँड्रू किमनी सांगाती तुझ्या भक्तांक मोरा पर्यंत नीती पासून झुजोंक तुवें कृपा दिली. तांचे विनवणेन तुझ्या मोगा पासून सर्व विघ्नां सुसून व्हरूंक आनी तूं एकलोच खरें जिवीत देखून तुजेशी सगळे सक्तेन वसूंक आमकां कृपा दी. आमच्या सुमिया तुझ्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुझे सवय पवित्र आत्मेच्या एकपणान जियेत आनी राजवट चलयता सस्नाच्या सस्ना. आमेन. सांत पावलोन तिमोथीक बरयला पयल्या पत्रांतले वाचा. भोव मोगाच्या पुता, आता सर्व वस्तू जिवान दिला समोर आनी अधिपती पिलाता हुजेर आपले उत्तम उसारणी करून तुका साक्ष दिला. जेजू क्रिस्ता समोर हांव तुका फरमेता. तुझे कैदी विश्वासीपणे पाल आनी सोम्या जेजू क्रिस्ता प्रत्येक शर्ता पुऱ्या खातावीन आनी आक्षेपविने जिये. देवा निश्चित केला वेळार तो आपणाकच प्रत्यक्ष जातलो. सदैव जावं श्रेष्ठ आनी अधिकारी तो रायांचो राय आनी धन्याचो धनी. तो एकलोच मात अमर आनी तो आगम उजवाड जियेता. खंयच्याय मनशान ताका देखूंक ना आनी ताका कोणी देखूंक शकना. ताका जावं मान आनी सस्नाचे राजवडकी. आमेन. देवाचे उतर हे. श्लोक. संतोषाची गीता गाऊन येताचे समोर. संतोषाची गीता गाऊन येताचे समोर. संतोषान सोम्याक जय जय म्हूण ए पृथ्वी. उल्हासान ताजी सेवा कर. संतोषाची गीता गाऊन येताचे समोर. श्लोक. संतोषाची गीता गाऊन येताचे समोर. सरस्वरस देव म्हूण जाणा जाया तो आमचो रचणार. आमी ताजी जावन आसां. आमी ताजो लोक ताच्या हिंडाचो शेलयो. श्लोक. संतोषाची गीता गाऊन येताचे समोर. वाकण स्तुती सवे ताच्या मंदिराच्या दरवट्यांतल्यान. अर्गा गीता सवे ताच्या आंगणान भितर सरा. ताजो उपकार मंदा ताचे नांव अर्सिया. श्लोक. सर्वची गीता गाऊन येताचे समोर. आमचो सरस्वर कितलो बरो, ताजी कृपा युगा युगांतराक. ताजे विश्वासीपण संततीच्या संततेक बाळटा. श्लोक. संतोषाची गीता गाऊन येताचे समोर. उद्गार. Alleluia. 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 Alleluia.
देवाचे उतर ऐकून बऱ्या आणि उदार काळजान सांभाळतात आणि आपले तेरासेन फळ दितात ती सुभागी. Hallelujah. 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 सुरेश पौर तुमचे सव्वे असो. तुमच्या ईसोवे असो. लुकाप्रमाणे येशू ख्रिस्ताची शुभवार्ता. महिमा तुका सोम्या. जायत्या शहरांतावन लोक जेसूनी येतच आसलो अशें लोकां जमो सोडत येताना जेसू तांकां ही ओपार सांगली. एक ओंपी आपले भी ओंपूंक भायर सरून गेलो. ओंपतना तांतले थोडे मेरेर पडले आणि ते मस्तून गेले. आकाशाच्या सुकण्यान येवन खेले. हेर थोडे भीम कडपी स्वातेर पडले ते किरलाले पूण शेळ नतल्या वरवीं खुरपोवन गेले. हेर थोडे कांट्या झडकुडा मध्ये पडले. कांट्या झाडां ताचे सवे वाडटाना ताका तांणी अडसून मारले. हेर थोडे मोरे सुवातेर पडले. थंय ते वाडून 100 वंटांनी फळ दिवंक पावले. इतले सांगून ताणें व्हडल्यान म्हळें, आयकूंक कान आसा तो आयकूं. ह्या ओपारीचो अर्थ कितें म्हणून ताच्या शिश्यान ताचे लागीं विचारल्या वेळार ताणें जबाब दिली, देवाच्या राजाचे गूट समजूंक तुमकां फावो जाला, पूण हेरांक ते वापारीच्या रुपार दिलां. अशें तांणी पळयल्यारय तांकां दिसचें ना, तांणी आयकल्यारय तांकां समजोवचें ना. ह्या वापारीचो अर्थ असो, भी म्हळ्यार देवाचे उतार, मेरेर पडले भी म्हळ्यार उतार आयकतात ते, पूण तांणी सत म्हणून बाच्या जोडीन अशें देंवसर येवन तांच्या काळजांतले उतार तक्षण काडून व्हरता. कडपी सुवातेर पडले भी म्हळ्यार उतार आयकून संतोशान ते मानून घेतात ते, पूण तांचे थंय पाळ रोमो नातल्यावरय ते थोडोच काळ सत म्हणतात आनी ताळणी आयल्या वेळार ते सोडून सोडतात. कांट्या झडकुडा मध्ये पडले भी म्हळ्यार देवाचे उतार आयकतात तसले हेर थोडे, पूण ह्या जिणेच्या राटावळी ग्रेस्तकाये आनी कुशालयो हांकां चीड दितात आनी तांचे फळ पिकोवन सोडिना. शेकी बऱ्या सुवातेर पडलेले बी म्हळ्यार देवाचे उतार आयकून बऱ्या आनी उदार काळजान ते सांबाळतात आनी तिरासाने फळ दितात ते. देवाचे उतर हे बी एकतल्याक पडलेली माती हा आपले खंयसर बीम पडला ते विभिन्न मातयेक आनी मोतीक सर आसा. कशें येयला आयकूं आमकां म्हळ्यार अर्थ करूंक कळच जायत कोणना. गाळी सांगल्यार दुखची उतरां सांगल्यार फुगोवन बसता. ಮೂರನೇ ಕ್ಲಾಸಿನ ಟೀಚರ್ ಏನು ಮಾಡಲಿ ಉತ್ತರ ಅನ್ಕಿ ಉಡಾಸ ದಡ್ಡ ಕೋಣ ಗಾಯಿ ಬರ್ದು ಅತ್ತ ಉಡಾಸ ಅದೇ ಸರೇಸ್ಪುರचे उतार आवय सांडल्यारी हांव तुका सांडचो ना, गुवात ना उरात ना कालचो अंजेली उडासाय गोत्तू ना म्हाका. आमचो एक बरो संगीतकार आसलो, बरो संगीतकार तो हर एका मागण्याक वचोन बरें संगीत दिता आनी दिता. ताची एक करणी कितें म्हळ्यार हालेलुया जाल्ले कडल्यान भायर गेलो फोन घालून
आम्ही एका रितीर एक शिकोवन दिंग गेल्लो एक मीस आसतना एक कंताराचे भुरगे आहात पळय सोदतात आनी कंतार भेटोनाचे कंतार खंयचे घेवन आतां अशें आसतना हांवें म्हणचें देवाचे उतार भितेरेचे कशें मोती कशें फोड जावनचे कशें व्हडले पाताक कितें म्हळ्यार देवाच्या उतरांतय निर्लक्ष्य दाखोवचें पूण देव अत्यधीक सोंसणिकेन परतून परतून मनशा बाळा लागीं उलयता तुम्ही मोबायलार पळय तुमच्या मोगाच्या मनशा लागीं उलयल्या बरी सरेस्पर देव तुमच्या लागीं उलोवंक काश येता त्या पातकी सामर्थ्य स्त्री लागीं सोंसणिकेन त्या चले लागीं उलोवंक काश येयल्या बरी देव मनशा लागीं उलोवंक आश येताना मनीस कान दिना उलय सोम्या ऐका तो सेवाक आमची आशा मागण्या जावन दी C49. बापा तू स्वीकार कर मासा रक्तान ख्रिस्ताच्या रूपांतर कर मोरी परी जीवन आमचे तुका भेटयता जीवन आमचे पावन कर म्हूण आमी परता तुझी उतरां आयको उर्बेस आमकां कर तुझी खुशी पाडू कृपेन आमकां भर पेल्या सेवेची उदार आमकां कर बोयेचे आदर्श धैर्यान आमकां भर उठो आनी वायट बापा तूं स्वीकार कर मासा रक्तान ख्रिस्ताच्या रूपांतर कर मोरी परी जीवन आमचे तुका भेटयता जीवन आमचे पावन कर म्हूण आमी परता म्हज्या भावा भयणीनो आमी भेटोवचे हे बलिदान सर्व पदवेदार देवा बापाक मानत असलें जावं म्हण मागात हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाक आनी महिमेक आमच्या आनी पयस बिच्या दावांक सर्वेस्पोर म्हणून घेव देवा आमच्या प्रितीच्या बापा कुर्सार रगत वरोवन जीव दिवन सगळ्यां पयलो जेजू तुज्या मोगाचो साक्षी जालो ताचे फाटल्यान त्या मोगाक गवाही दिवन तुज्या रक्त साक्षांनी सुचलेल्या मरणाच्या उडासाक जेजूच्या कष्ट मरणाचो हो यज्ञ भक्तीन आमी तुका समर्पित तो तूं दयाळेन मानून घे आनी आमकां तुज्या मोगाची साक्षीदारां जावंक कृपा दी क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं आमेन सर्वेस्पर तुमचे सोवे आसो तुमचे सोवे आसो आमची काळजां उबारुया आमी ती सर्वेस्परांतय उबारता सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासुया वैशामी करूंक फावो सर्वेस्परा पवित्र बापा सर्व पदवेदरा आनी ससनाच्या देवा सर्व काळी आनी सर्व थंय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो हो काही दोनी तिसो आनी आमच्या फायद्याचो संत अँड्रू किम आनी ताचे सांगाती रक्त साक्षांनी जेजूच्या पावलांनी चलोवन आनी आपले रगत व्हरोवन तुजी विचित्र पदवी दाखयली हे परी तुका साक्षी दिवच्याक आमकां तूं घट करताय आनी अशें आमच्या सत्कायेन क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं
तुझे बोळ संपूर्णायेन परसळता देखून सर्गींच्या देवदूतां सांगाती आम्ही प्रितुमे निरंतरी संतोषान तुझी स्तुती गायताव. पवित्र बारसो सर्वेश्वर तू सर्गानी सोमसा भरला तुझ्या वैभवात सर्गी तुका जय जय सर्वेश्वराचे नावी येतात आकाश सर्गी तुका जय जय. बापा खरंच तुम पवित्र तुझ सगळ्या पवित्रपणाची झर तुझ्या पवित्र आत्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागतां. जावं दी आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत. आपले कुशेन कष्ट मरण सुसंगेच्या आदी ताणें उंडो घेतलो. तुका दिन वसून तो मोडलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुम्ही सुमेस्त घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे पसत समर्पणची. तेच परी जेवण जातच ताणें आपल्या पवित्र हातांनी काल्स घेतली. तुका नव्यान दिन वसलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें तुम्ही सुमेस्त घेयात आनी हांतलें पियेयात. ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सासणीक कराराचे हे रगत पथकांचे बोगसाणे मेळच्याक तुमचे बसत आनी सुमेस्त मनशां बसत तें वारफतलें. हे म्हज्या उडासाक करात. भवडतसो गोट परगटुया तुझ्या कुचानी पुनर्जीवनपणावर तुवे आमकां सोडयलाय सोमिया संसाराच्या सडबंडारा आमची सडबण कर जय क्रिस्ताचे जय. बापा जेजूच्या मरणाचो आनी ताच्या पुनर्जीवनपणाचो आमी भक्तीपणी उडास करता आनी हो जिवीत असो उंडो आनी ही सोडवणेची काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन बसता आनी जेजूची कूड आनी रगत सेवतेल्या आमा सुमेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हण आमी नम्रतेन मागता. सरेस्परा आख्या प्रथमेचेर विस्तारलेले तुझ्या पवित्र सभेचो उडास कर. लिओ आमच्या भगवन बापा पिटर आमच्या गोळी बापा आनी सगळ्या जकी वर्गा बराबर तिका प्रितीमोगान वाडय. पुनर्जीवनपणाचो भरवसो धरून मेल्यांत ते आमच्या बाबा बहिणीची काकुळट कर. तांकां आमच्या इश्टगतीन मेल्ल्या सोमेस्तांक तुझें परजळीत मुखामळ पळोवंक फावो कर. आमा सोमेस्तांचे दया कर आमी मागता. हांवकार मरे देवाचे मे संगती बागेवन जुजेचो पती बागेवन तांतोन बागेवन धर्मदत्ता आनी सर काळी तुका मानवाल्यान त्या सगळ्या भक्ता बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांचे सांगाता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू थंय पवित्र आत्मेच्या एकपणांत
सर्पोद्वेदार बापा सर्व वंदनानी वैभव तुका ससनाच्या ससना. आमेन. आमच्या सोडवणाऱ्याची आज्ञा मनान धरून ताणे शिकलेलें प्रार्थन एका मनान सांगाता म्हणूया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचेर चुकयल्या मोक्षितांव, तशी आमची पातकां बोगस, आनी आमकां ताळ्ळेन पडोवन दिवं नाका, पण वायटांतली आमकां निवार. सर्वेस्परा सर वायटांतली आनवरांतली आमकां निवार. देव करून ह्या जिवितांत सवस्तकाय आमकां दी. सर्गींचे भाग आनी आमच्या सोडवणदारा जेजू क्रिस्ताचे येणे बुरवशान नदरेक आमकां तुजे उदार काकुळतीन सर्व पातकांतली सुटय आनी सर्विघ्नां आकांतांतली वाटय. कित्याक रजवडकी पदवेनी महिमा तुजी ससना. सुमये जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूतांक म्हळें तुमकां शांती दवरता आनी म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्ही पूण तुजे पवित्र सभेच्या आनी आमच्या जण एकल्याच्या भावार्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तूं जियेताय आनी राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. सुमयाची शांती सदांकाल तुमचे सोवे आसूं. तुमचे सवे आसूं. त्या सुमयाची शांती एकामेकां वांटून घेयात. देवाचे श्रेणीये संसाराचे पाप काढतेले आमची काकूळ कर. देवाचे श्रेणीये संसाराचे पाप काढतेले आमची काकूळ कर. देवाचे शेळीये संसाराचे पाप काढतेले आमकां शांती दी, आमकां शांती दी. पळया हो जावन आसा जेजू क्रिस्त मोरये मायेचे उदरीन जल्मल्लो आमचो सोडवणदार. हे आमच्या सुमयाच्या मोगाच्या जेवणाक आपोवणे मेळिल्ली आमी सर्वांय सुभागी. सुमया तुजे भितर येवचें म्हाका फोवना, देवत्रानूच म्हाका भलायकी मेळटली. D73. मोच्या देवा, जेजू मोच्या राया, जेजू मोच्या जीवा, मोच्या देवा, मोच्या सर्वा, कैसर वसुहा शोध करो स्वाद, तू
तुझे लागी आसा सोमिया म्हाका जिवी दिवचे उतर येसू मोच्या देवा येसू मोच्या राया येसू मोच्या जीवा मोच्या देवा मोच्या सर्वा कैसर वसुमा सोदून करो माय पास तुझी सोसो सोमिया तुझो मोसो येसू मोच्या देवा येसू मोच्या राया येसू मोच्या देवा मोच्या देवा मोच्या सर्वा कैसर सुवा सोदून बरी भलायकी तूच पयस मोसो सोमिया तून कर म्हाका बेगी येसू मोच्या देवा येसू मोच्या राया येसू मोच्या जीवा मोच्या देवा मोच्या सर्वा बरें फळ दिवच्याक सुमयान आमकां वेंचून काडला आनी त्या खातीर देवीक पोशणान आमकां बरच्या कुमगारा मरिफात आमच्या काळजांत आयिल्ल्या जेसूक तुका जावं रिगां स्तुती आनी होगडाप आयच्या दिसा देवीक उतर आमकां प्राप्त केल्ल्या पासून तुका आमी अर्गां दिता सगळ्यांच्या वेळा पवित्र बलिदानान वांटो घेवंक आनी तुज्या देवीक पोशणान आमचे आत्मे पोशण केल्ल्या पासून तुका जावं अर्गां होगडाप आयच्या दिसा मिसाक ते सावन दिल्ल्या सुमेस्त कुटुंबांक तुज्या सगळींच्या बेसावांनी बर आनी आमच्या आस्त्याच्या निवास्यांक बऱ्या मनान आयच्या दिसा जेवण दान दिल्ल्या कुटुंबाक तशेंच सर्व दानिकी तुज्या उदार मनाक तुज्या कृपाळ बेसावांनी आशिर्वादांनी बर तांचे पासत सुमया तुका जावं रिगां स्तुती आनी होगडाप प्रार्थुया सर्गींच्या बापा आईचे दिसा संतोषान आमी तुजी सर्गींची देणी घेतल्यान ह्या दैवीक जेवणान तुजे पुताचे मरण आमी परगडता म्हण जाणा जावन भगेवंत रक्त साक्ष्य बराबर ताच्या पुनर्जीवनपणांत आनी सस्तीक महिमेंत भागीदारां जावंक आमकां फावो कर म्हण मागता क्रिस्ता आमच्या सुमया वरवीं आमेन सर्वेस्पर तुमचे सोवे आसूं तुमचे सोवे आसो सर्व पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आपलो आशीर्वाद घालूं आमेन वचून येयात जेजू क्रिस्ताच्या मोगान आनी शांतीन तुमकां धाडता देवाचे वडकार वंदिता ये देवाए परमेश्वर तुझी आम्ही गीतां गावू परसितां दिन बसता अंका
मोरे असुका मुक्ती नुर्बेन नमन करू माय तू देवाची माय तुझे सबची ऐक माये दये मागणी आमची माय तू देवाची माय तुझे सबची ऐक माये दये मागणी आमची वंदिता वंदिता ये देव माये बर्गी सर तुझी आम्ही गीता गाऊ परसिताव निर्वासा अवकारी मोरे असुका मुक्ती नुदे नमन करू सकाळीची बटवणी येजूच्या देविकाचा आजच्या दिवसाची सर्व माझी मागणी काम आणि कष्ट आमच्या पत्कांच्या आपारीपणा बसोत आणि अल्तरीच्या बोपवी सक्रामेंतान तू तुकास करणासताना भेटून शाक सुमई सरिदे बसोत बगिवदम कारवरीच्या कथाविन काळचा मरिफात हाव तुका भेटेता प्रत्येक साव मागण्याच्या अपस्तलांचे हृदय बसोत आणि बापसाहेबान या महिन्यात दाखवून दिले हृदय बसोत तेंसर हाव तुका भेटेता सर तुझे बसोत येजूच्या पवित्र काळचा येजूच्या देवी काळचा तुझे राजेव आयचे शामशा मागण्याक आणि बऱ्या करण्याक लागून अशी सरशिक्षा माफी जरून हांव खुशी वाटता सुम्या जेजू तुझ्या बहुदेवी काळजाच्या सयेन राखम शाबो बगेन पाप सैबाग जात का उजवाड गटायाने बुजावन मुझा देवा मुझे सैबा हांव तुझा पांयाक पडता हांव तुका अर्गां दिता अंतस्कर नमस्कार करता वर तुजो उपकार मानता कित्याक तुवें म्हाका असलोय म्हूण दीस क्रिस्तांव केलोय म्हूण आज पर्यंत सांबाळलाय म्हूण जशी बरी रात दिली तसो बरो दीस दीस सैबा म्हजो आत्मा म्हजी कूड तुज्या हातान दिता म्हजी चिंता म्हजी सोब म्हज्या आईचे दिसाचे कश्ट आनी करण्यो तुका समर्पिता तुझ्या आवडा मनान म्हज्या पत्काच्या फारीकपणाक म्हज्या जेजू तुझ्या गुडसाच्या कश्टाच्या आनी मरणाच्या पांया बसोत बक्षी म्हजी सुमेस पत्का म्हजी पत्केची काकूळ कर देवा पवित्रज्ञ दीस सैबा तुजी कृपा आयच्या दिसा पत्का पडना जावन शाक तुझे उपदेश सांभाळून म्हजे कायदे पाळून म्हजी पत्काची काकूळ कर म्हाका पत्क्या बक्षी बावरचे विधान सर्वेस्परा देवा तू क्रिस्तेव अनेक देवा ते एक जण बाप भूत आणि पवित्रत्व म्हणून हांव तीर्सत म्हणता तुझो देव एक भूत मनीस जालो आणि आमच्या पत्क्या खातीर मेलो आणि जिवेंचे निमेल्यांचे येतलो म्हूण हांव सत म्हणता ही सता आणि कॅथोलिक पवित्र सभा शिकयता ती सर सता हांव सत म्हणता आणि उसारता कित्याक तू सस्नीक सता आणि जन्माय आणि तुवें ते उडापी केल्याय तू फुटे नाय वा फुडा नाय या बाबरतान जिवंक आनी मरूंक हांव खुशी वाडटा आमेन बुरशाचे विधान सर्वेस्परा देवा तुझे कृपेन सर म्हज्या पत्कांचे भोगसाने आनी येजूनी उपरांत सस्नीक सुख जोडटलो म्हूण हांव बरवसता कित्याक तू सर पदवेदार विश्वासी दयाल आनी काकुळदार आनी तुवें ते बसयलाय या भरोशान जिवंक आनी मरूंक हांव खुशी वाडटा आमेन मगाचे विधान सर्वेस्परा देवा सर्व सुप्रासड हांव तुजो मोग करता आनी तुजे बसोत म्हजे पेल्यांचे हांव मोग करता कित्याक तू व्हरतो अपरिमितारी सर बरो आनी सर मोग तुका फोवो ह्या मोगान जिवंक आनी मरूंक हांव खुशी वाडटा आमेन दुगीचे विधान म्हज्या देवा सगळ्या म्हज्या काळजान सर म्हज्या पत्कांची हांव दूख धरता आनी ती काडलता कित्याक तुजे वरवीं तुजी निजी शिक्षा म्हाका फोव जाली पूण चड करून तुका आवो बऱ्या आनी सर्व सुप्रासड मोग फोव जाल्ल्या देवाक हांवें मान केलो देखून तुज्या कृपेच्या आदारान आनी मुखार पाता करना म्हूण आनी पत्काचेर समय सुकयतलो म्हूण ती निशो करता आमेन अमरी सोमेच्या बड्यान मरी एक बरी खबर हाडली आनी पवित्रत्ने वरवीं ती गर्भेस जाले नमान मरी कृपेन बरले सुमितीचे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरी देवा समय आंबोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मनस कळी आमेन आपले सुमेची साकर तुझा सुद्धा परमने मुझे ते जाव नमान मरी कृपेन बरले सुमितीचे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो भगवंती मरी देवा समय आंबोप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मनस कळी आमेन
आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्यामध्ये जेलो आम्हाला मध्ये एक रुपयान भरले सुमी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सुदेव आणि सदैव फॉल तुझ्या कुशीचे जेजो भगवंती मरे दवसमय अंबोपिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या बनसुकळी आमेन भगवंत देवाची माय आम्हा बसवत विनंती कर क्रिस्तच्या पासून नाकामी पावसाच्या खातीर प्रार्थना येसो म्या बुरान बरे बरवी तुझ्या पुतान क्रिस्तान मनशा पण घेतले आम्ही जाण झाल्या त्याच्या कष्टाने कृसा बरवी जीवन परमेश्वर नाकामी पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणे होत म्हणून मी मागता त्यास ख्रिस्त आमच्या स्नेहामारी फात आमेन महिमा बाबा गणपता गण पवित्र आत्म्या तुझ्या आधी स्वतः आणि सदा सर्वदा आमेन महिमा बाबा गणपता गण पवित्र तुझ्या आत्म्या आधी स्वतः आणि सदा सर्वदा महिमा आमेन बाबा गणपता गण पवित्र आत्म्या तुझ्या आधी स्वतः आणि सदा सर्वदा आमेन दवगला बुडवा मुजरकन्या सर्गिंची देन म्हाका दिलाय तुझे मे म्हजी मोदूस वाडाय म्हाका राख सांबाळ चलय आमेन जुबलवाचे मागणे सर्गिंच्या बापा तुझ्या पुता जेजू ख्रिस्त आमच्या बाबाते तुवें आमकां दिल्लो बावार्थ आनी पवित्र आत्म्याद्वारे आमच्या काळजांत चलिल्लो सेवेचो दिवो तुझ्या सर्गिंच्या राजशायेन याक आमचो भगीरथ परत जागृत करू तुझी कृपा आमकां ताका नासतना स्वार्थशी बी पोषण करतली सावन रुपांतर करू एक नवो सर्ग आणि एक नवी पृथ्वी असा जावच्या खंडीत बरवशान मनशाकुळाने सगळे सृष्टीते ते बी रुपांतर हाडू तेन्ना वायटाची सगत पुर्ती नाव जातली तुझी महिमा ससनाक परजळटली जुबलेवाची कृपा बरवशुशी यात्रिका जावन आसचे आमचे थंय सर्गींच्या दिवड्या दिवशी अत्रेक नवो करून तीच कृपा सगळे पृथ्वीर आमच्या सोडवंदराचो आनंद आणि समाधान पासरू ससनाक आशीर्वाद जाल्ल्या आमच्या देवा तुका सदां काळ महिमा आनी होगलाब जाऊ मोगाळ पुत्रा सोवे आमकार बरी आशीर्वाद दिवा आमकां बगीन गुसाचे करवे निवल आमकां आमचे देवा आमच्या सुनांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन